सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चूड़ा दही तिलकुट के परब तिल सकरात कहूँ कल मनावल गेल त ढेरे जगह पर आज मनावल जाए। हर 72 बच्छर पर मकर संक्रांति के तारीख एक दिन बढ़ जाए। 900 साल पहले मकर संक्रांति 1 जनवरी के मनावल जाहल। बिहार में 19 जनवरी के पर्यावरण के प्रति जागरूक करे लेल मानव श्रृंखला बनावल जाए, जेकर अनुमानित लंबाई 16,351 किलोमीटर होयत। ई मानव श्रृंखला में 4 करोड़ 27 लाख लोग भाग लेतन। दिल्ली विधानसभा चुनाव लेल नामांकन कल से जारी हो गए। आम आदमी पार्टी 70 विधानसभा सीट लेल अपन उम्मीदवार घोषित कर देलक। 70 में से 8 महिला उम्मीदवार हत। 15 विधायक के टिकट काट देवल गेल। केजरीवाल दिल्ली से चुनाव लड़तन। जम्मू कश्मीर के माछिल सेक्टर में नियंत्रण रेखा भीर एवलांस में सेना के 5 गो जवान के साथे 12 आदमी के मौत हो गए। एकरा में एगो पिता और उनकर 2 बेटा भी शामिल हथन। ऐतिहासिक गया जी के गांधी मैदान में उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ कहलन, भारत शरणार्थी के रक्षा करत और घुसपैठी सभे के भगावत। देश संविधान से चलत, फतवा से न। भाषण के दौरान आसमान में उड़ावल गेल करिया बैलून। केरल सरकार सुप्रीम कोर्ट में सीएए के खिलाफ चुनौती देवे लेल याचिका दायर कैलक है। जम्मू कश्मीर के डीएसपी देवेंद्र सिंह गिरफ्तार कर लेवल गेलन। लम्हर समय से उनकर संबंध आतंकवादी सभे से रहल है। दिल्ली रायसीन संवाद में 7 देश के पूर्व राष्ट्राध्यक्ष, 12 देश के विदेश मंत्री और 100 देश के 700 से बेसी प्रतिनिधि हिस्सा ले रहलन है। बीबीसी रेडियो से हिंदी सेवा 31 जनवरी से बंद हो जाए, जेकर शुरुआत 11 मई 1940 के 10 मिनट के हिंदी समाचार से होयलक हल। माइक्रोसॉफ्टवेयर के सीईओ भारतीय मूल्य के सत्या नडेला सीएए पर कहलन, भारत में जे हो रहल है वो दुखद है। उड़ीसा में पाइप लाइन से बचावल गेल आधा दर्जन से बेसी अजगर। ईरान में बाढ़ से भारी तबाही। सऊदी अरब में जम के होए बर्फबारी, रेत वाला पहाड़ भी बर्फ से उज्जर दिखाए लगल। अमेरिका में पानी के पाइप फटे से सड़क पर बाढ़ के स्थिति उत्पन्न हो गई। फिलीपींस में ज्वालामुखी से लगातार निकल रहल है राख और धुआं। पाकिस्तान में हिम स्खलन से 57 आदमी के मौत हो गया। राजगीर में 3 दिवसीय राजकीय मकर संक्रांति मेला शुरू हुए, जेकर उद्घाटन ग्रामीण विकास सह संसदीय मंत्री श्रवण कुमार कैलक। आईआईएम बोध गया पहुंचलन धर्मगुरु दलाई लामा। उ कहलन, शांति और सद्भावना लेल महत्वपूर्ण है शिक्षक और छात्र के भूमिका। भारतीय रेड क्रॉस सोसाइटी जहानाबाद बांटल जरूरतमंद सभ्य के बीच 150 कंबल। ओटीए गया जी में मनावल गेल पूर्व सैनिक दिवस। और अब कुछ खेल के समाचार। पहिलका वनडे मैच में ऑस्ट्रेलिया भारत के धूरी चटा दे। 15 बच्छर बाद भारत अपन घर में 10 विकेट से हारल। ऑस्ट्रेलियाई ओपनर डेविड वार्नर 128 रन और कप्तान एरोन फिंच बनौलन 110 रन। मैच के दौरान कुछ लोग सीएए के विरोध कैलन। My बने के बाद सानिया मिर्जा यूक्रेन के नादिया किचोनोक के साथे मिलके जीत के साथ पहुंचलन क्वार्टर फाइनल में। और जहां तक मौसम के सवाल है, मौसम के मिजाज अभी ठंडा रहा। मौसम विभाग के अनुसार 3-4 दिन आओ सहे पड़ सका है ठंड, कहूं कहूं बारिश भी हो सका है। और चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के